अरे साला, ए मर्दवा इतना साझ हो गई हो। हाँ बड़ा काम बाटे, देखा तनी कि साझ हो गई कोनो कमो ना भइल। अब तू कोई जगह न्योता घुमावे के बा, कामो कोनो ना भइल। के तरह होए, शादी का दिन नियर आ गइल बा कपारे पर। के तरह जाए, काम सारा पड़ल बाटे। समझे नहीं क्या कि का करी साला। रुका देखी तो ललिया के घरे जाए, ललिया बाटे तो अगर होई तो ओकरा के भेज दे तनी, अगर चल जाई तो बढ़िया बाटे। ठीक ना, जा तनी ले देख ले, भेटा जाए तो ओकरा के बोल दे। ठीक ना। ए लाली, हाँ कहीं जाता रह ना खाली बड़ा। अरे अब हमें कार्ड पहुंचावे के रहल ह। हाँ ठीक बा पहुंचा दे माने कहीं जाए के नहीं खे ना, ना तो आई हमारे को कार्ड बाटे। ठीक ना, के नगरा लेके जाए के बाटे। ठीक ना, वही चल जाइए, जाके खाना वाना खा ली है, पहुंचा दिए। ठीक ना, तनी हमारा के बड़ा काम बाटे, हमके बिजी बानी, समय नहीं के ऐसे तो के कह देनी है। हमें हाँ साइकिल तो नहीं खे का तार साइकिल बा हाँ साइकिल बाटे तो के साइकिल हम दे देता नहीं। ठीक ना, आ जाके पहुंचा के ओकरा बस चल जाइए, खाओ के आराम से, कोनो दिक्कत नहीं है। ठीक ना, और कोनो दिक्कत नहीं है ना। ना हाँ तो हम जाता नहीं ले, अब तो के साइकिल दे देता नहीं लिया के। ठीक बाटे, ओकरा बस तू आराम से लेके चलिए। ठीक ठीक बाटे, हम जाते नहीं। हाँ ठीक बा लाली, ये साइकिल आ गई बा। ठीक ना, लेके जा, आ दीपक के घरे जाए के बा। ठीक ना, हाँ नाम याद कर लिए बढ़िया से। दीपक के घरे जाए के बाटे, कह दिया कि हाई कार्ड बाटे, तो के आवे के बाटे समय से। ठीक ना, बोल के ओकरी बात से देव के खा पी के आराम से ये। ठीक ठीक बाटे, जा तू जा, जा ले, चल आराम से। ठीक ना, जरा सा आ करनी कहत रहो दीपक का घर नगर मेरा कहत उनका घर बा के भाई इनार बा देखो तनी हे जे गुंडा बैठी ने ना ल ये दीपक ए दीपक के हो का हो हाय हाय दीपक लाई काट बटे सन अच्छा है हम सोने जो निकासी का हाँ अच्छा दो हाँ ए भैया ये तो 2 दिन की बात हुआ वो। हाँ हो 2 दिन की बात बटे ठीक बात तो 2 दिन की बात तो का हुई तो अब ठीक बात चलिए। ठीक है जाए तो अब हाँ जा जाए ना जा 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 अच्छा जा तो ले जा। बतावा साला ये ना पानी पिए के पूछलास ना खाना खाए के पूछलास कैसन घर बटे का कर ए दीपक हाँ हाँ खाना बटे हो ना हमरा खाना बना के दो पूरे के खाना खाए के ना हो भैया वो राग गई रही तो हम ना खईती हम का करती अच्छा कुछ नहीं थे ना भैया ना के चावल वाला तो हमें खा के सुता नहीं है तो फिर भूख लागल रहा हम के कुछ जाए दरियो नहीं थे ना एकदम नहीं के जा जा तो काट दे काम वाला तो काट दे के जा हमारे घर में कुछ खाए लायक नहीं के ठीक ना ठीक है जा। भूख तो बड़ी तेज आती है का कर दी भूखा बुला तुम पानी में गिलास में नीचे उठे गई दीपक हाँ गया आई बोल तनी आओ तनी एक गिलास पानी दी हैंड पंप हमार खराब हो गइल बा कहाँ से हम पानी लेके आवा तनी भर भर पिया तनी जा चला मिली ना जा रास्ता में कहीं पी खाली हो। अच्छा चलो बताओ इतना धूप पट के तने जाए कुछ उतर पानी वानी ना पिए खाना वानी ना कहीं तो का 10 मिनट आराम करते दीपक हाँ पंखा बचे हो ना हो गया बिजली का बिल इतना उधर पंखा तो हम नहीं चला हुआ
हम खुद पसीना से मरत तन पंखा नहीं चला बिजली की बिल की डर दवा तरह के एगो लाइट हम भर ले बनी जा तो हवा ना मिल पाई ना ना मिल पाई कुछ पंखा उखा लिया तो हम आराम कर ए भैया हम खुद गर्मी से मरत तन कहाँ से पंखा लेके दे दवा तरह के भैया लागल बा वो घर में पंखा बा हम पंखा बंद कर बनी कि बिजली का बिल ढेर आवत है बारी दवा तरह के एगो लाइट भर ले बनी बिजली की बिल की डर हां तो आगे कहां से आगे जा कोई पेड़ का छाया मिल लियो हवा हवा मिल जाई जाई हाँ जाई दीपो भैया बस क्या हो मैं अब झूठ पिया चला भाई बैठे हम कल कुछ किया तो मत जो ए भैया हम तो व्यवस्था नहीं खे हम से क्लियर की मिला हाँ? तो कितना में देबो हमारे पास 500 रुपया बा Huh? ये मत चला ना दी ना 500 रुपया पानी ले आओ साइकिल ले आओ जल्दी आओ साइकिल से या भैया साइकिल गया चल देखी तो ठीक ठाक बा ना ना ठोक के भाग दो तो ठीक तब चला है ना अपन पैसा ये भैया पैसा लाग ना आप खा पी लिया रास्ता में आराम से एकदम जाइए ठीक ना आपको दिक्कत परेशान नहीं ना ठीक बा हम जाता हैं अरे कैसा घर बैठे में कुछ खाना वाना मिलबे ना कर पानी वानी मिलबे ना कर उससे में साइकिलियो बेचा दी चलो रास्ता में दुकान में खाओ ले अरे लालिया गइला का भइल? अरे बड़ी मार मला वो जो बोले पानी पूछला ना पिए के और खाना ना खिला खाए के खाना ना खाए के पानी में पिए के कुछ ना पूछना सब हाँ साइकिली है मार मुर के छीन लेना था साइकिलियो छीन लेला सब मरना तो बड़ी मार बताओ कितना हरामी बाटे मत होता नहीं रुको हम जात न बानी जाके ओके समझा के होते ठीक ना चलो तू अब अपना घरे चलो तो हम सुई दवाई तले करा दे ढेर घाव नहीं ना लगो हाँ तब चला आराम कर ले हम जा तनी लाठी लेके और करीबा से ओके समझावो तनी तू चल जा ये लाठी ये बड़ा समझा दे कहीं करे के ठीक ना बतावा साला इतना ओकर हिम्मत बा कि मार पीट के भगोला सा दीपका ओ दीपका Huh? क्या हो क्या हो तो इतना हिम्मत रहला कि मार पीट के भगोले है नेता देवे आदमी आई लला तो ओके मार लिया पिता नहीं आता नहीं पूछाई बा हां ओके ना मार लिया जाके झूठा ला हराओ था और नहीं तो ओकर साइकिलियो छीन ले हो बेच के गइला साइकिल हां साइकिल बेच के गइला बेच के गइलो हां आज की बात तोड़ के हमार नेता ना चली हमारा तार करना तो ना चली तो ना चली ज्यादा रंगबाजी मत बतिया ये बतियाई हां तो के जब आई लला आदमी नेता देवे तो कम से कम पानी वाली पिए के पूछे के चाहिए मैं तो यही कहता है जला कि यो ना बता जला काट के चल जला ये ना कह जला कि सब और बाकी एक आदमी के कि बस ने उतार के खाए करे के ना कह जला हां ठीक बात आज की बात तोड़ के हमार नेता ना चली हमारा ना चली जा चल जो भाग जा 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 जा